केला हाँ बाबा बोलाऊ। तनी आजकल वाला भजन सुनाव तनी। तुरंत सुना दे। तनी सुनाव। भोजपुरी में कि मगही में? नयके में सुनाव ना भोजपुरी तनी बढ़िया। अच्छा सुना दे। एक दिन नला के तीरे आ जाई तहाली घूरे फिरे। एक दिन नला के तीरे जाई तहाली घूरे फिरे। हम आजे देखनी साधु बाबा जोगावा रमाव हतिये राम। हम आजे देखनी साधु बाबा दढ़िया बढ़ाइले हतिये राम। गिरह के अगिया लागेला एही तान में कवन सखी मार दिहली अटोना ए राम। गिरह के अगिया लागेला एही तान में कवन सखी मार दिहली अटोना ए राम। कवन सखी मार दिहली टोना आई हरि जी। कवन सखी मार दिहली टोना ए राम। आज हुए त बाबा के हम देखनी तपस्या लगावे लगलन बाबा भीतर से चोन्हा ए राम। सीताराम सीताराम, कमाल कर दिया चला, तू कमाल कर दिया।